आई भैया एक बार फिर हम लोग गायक गीतकार ऋषभ राव ऋषु आप सबके तहे दिल से प्रणाम कर रहे बानी और समाज के एको भावना विचार आप सबके सामने प्रस्तुत कर रहे बानी। समाज के का विचार बा ये हमरा लेखनी में बा का कि समाज के बदलल बा विचार फैला तो उतने अत्याचार कि समाज के बदलल बा विचार समाज के बदलल बा विचार फैला तो उतने अत्याचार समाज के बदलल बा विचार फैला तो उतने अत्याचार। अत्याचार होता है बदलल बोली भाषा और पहिनावा मन के भाव कम भइल ज्यादा दिखावा बदलल बोली भाषा और मन के भाव कम भइल ज्यादा दिखावा कि पश्चिम सभ्यता के चढ़ता बुखार कि पश्चिम सभ्यता के चढ़ता बुखार फैला तो उतने अत्याचार समाज के बदलल बा विचार फैला तो उतने अत्याचार। क्या बात है सकीर भैया। अब देखी दूसरा अंतरा में जात पात के कोनो बात नहीं के, लेकिन आप हर एक घर में देखी छोट बड़ भाई के अदब न करा तारे छोट अब बढ़ के हुकुम चलावा तारे मूड़ी पचड़ के छोट अब बाढ़ के हुकुम चलावा तारे मूड़ी पचड़ के सभे भुलाइल पुरन का संस्कार सभे भुलाइल पुरन का संस्कार फैला तो उतने अत्याचार समाज के बदलल बा विचार फैला तो उतने
अत्याचार। बिगड़ल मरद अब के बेटा में हरारो, ऋषभ काहे पिया तेरे संग में दारू। हाथ जोड़ा तनी केहू ही ना कोई कि ऋषभवा झगड़ा लगाओ, हम झगड़ा नहीं की लगाओ, तीन सच्चाई बात विजय भैया। बिगड़ल मरद अब के बेटा में हरारो, ऋषभ काहे पिया तेरे संग में दारू। लिहाज से भइले सब किनार, लिहाज से भइले सब किनार, फैला तो उतने अत्याचार। समाज के बदलल बा विचार, फैला तो उतने अत्याचार। समाज के बदलल बा विचार, फैला तो उतने अत्याचार। समाज के बदलल बा विचार, उतने अत्याचार।